हाँ संगवारी हो, अगर टोनही टोनहा के नाम में देखे जाए ना, तो बहुत ठन अइसे गांव हे जे प्रसिद्ध हे। वैसने हमरो गांव हे। हमर गांव में हर एक एक घर ले टोनही टोनहा निकलही। त का होइस कि एक झन डइकी जात अब्बड़ टोनही रहय, अब्बड़ टोनही रहय, त एक झन लड़का ला, हमरेच गांव के लड़का ला टोनहा दे रहय। ओकर आँखी आँखी में देखे, ओकर आँखी आँखी में झूले, तो लड़का ह ना एकदम पागल असन करे, ए डहन भागे, ओ डहन भागे। त ओकर माँ बाप मन ओला डॉक्टर कर ले गिस, बइगा कर ले गिस, तिहां ले नी सुधरिस। त ओ टूरा ह ना इतना परेशान हो गे रहय, मैं का करूँ, कैसे करूँ कहिके। त एक दिन ओह ना का किहिस हे, ए साले के मोर आँखीच आँखी में दिखथे, आज तो मैं एला जिंदा नी छोड़ों किहिस। अउ अपन घर ले टंगिया धरे रहय, अउ जे टोनही रिहिस नी, तिकरेच मुहाटी में बइठे रहय, काबर कि जे औरत टोनही रहय नहीं, ते रोज के कचरा फेंके बर अपन घुरवा में जाय। त जइसे ही वो कचरा फेंके बर 4 बजे निकलिस घुरवा में जाय बर, तइसनेच ना देखत रिहिस हे। अउ जइसे वो घुरवा कर पहुँचिस अउ कचरा ल फटकिस ना, तइसनेच ओ टूरा ह दौड़त आइस अउ ओकर आत ले नहीं, ओहा जे टोनही रिहिस नहीं, तेहा अपन कोठार के राचड़ ल खोलत रिहिस हे, बसरू ल ढीलहूँ कहिके, तइसनेच गिस अउ ओकर चेथी डहन ल खचाक ले मार दिस। अउ मार लिस हे ओला, अउ आए के बाद में अपन घर में गद्दा बिछा के सूत गे मस्त, जानो मानो कुछ नी करे हो तइसे। त पुलिस वाले मन आइस, छानबीन करिस, गांव के मन ल पूछिस ना, त गांव के मन का बोलिस, हम नी जानन बबा, अइसे कोन मारे हे, का करे हे कहिके। त जे लड़का मारे रिहिस नी, तेकरे बाप ह ओला बता दिस पुलिस वाले मन ल कि मोरे बेटा मारे हे गा कहिके। त पुलिस वाले मन ना ओकर बेटा ल लेगत रिहिस हे थाना। त ओ जात खानी का किहिस गांव में, मैं छूट के आहूँ ना, तहन अउ जतना झन टोनही ना, ते मन ल सफ्फा झन ला निपटाहूँ, अइसे कहिके। अउ आज के डेट में सुने मिलथे कि ओह छूट के भी आगे, अउ ये हमरे गांव कहानी हे।